त एक बार फिर न्यूज़ 36 के खबर के असर देखे ला मिले हे। बता दन के खबर चलाए रहेन के आदिवासी महिला ह टीआई ऊपर आरोप लगाए रहिस हे 20,000 रुपया लेहे के, जेमा तत्काल कार्रवाई करत हुए टीआई ला निलंबित करे के कार्रवाई करे गए हे। बता दन के आईके एलेसेला ह तत्काल थाना प्रभारी सीआर चंद्रा ला निलंबित कर दिए हे। पूरा मामला हे आदिवासी समाज अउ महिला मन के द्वारा बलौदाबाजार एडिशनल एसपी पीताम्बर पटेल ला पलारी थाना प्रभारी से सीआर चंद्रा के ऊपर 20,000 रुपया के डिमांड ला लेके शिकायत करे गए रहिस हे। शिकायत के बाद तत्काल प्रभाव ले थाना प्रभारी सीआर चंद्रा ला निलंबित कर दिए गए हे। त न्यूज़ 36 के बड़का असर, खबर के असर देखे ला मिलिस बलौदाबाजार के पलारी थाना म। लगातार लोगन मन के शिकायत आत रहिस हे के टीआई ह लोगन मन ले रिश्वत लेवय, अउ उहें शराब कोचिया मन लंग तको पइसा के उगाही करय। लगातार ओ क्षेत्र म शराब के अवैध बिक्री जोरों शोरों ले चलत रहिस हे। मामला ला संज्ञान म लेत हुए एसपी आईके एलेसेला ह तत्काल प्रभाव ले पलारी थाना प्रभारी सीआर चंद्रा ला निलंबित कर दिए हे।